जी दरबार चले लग गे, विष्णु जी देखिस ना, तब तो शिव जी खड़े हो गे, "आव, आव महाराज, आव, कइसे आगमन होत हे?" तब विष्णु जी कहे लग गे, देवता मन ल कथे, "तुमन मत गोठियाव, मैं गोठियाहूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "तुमन झन गोठियाव, मैं गोठियाहूँ।" हाँ, कइसे आगमन होत हे महाराज? तब तो विष्णु जी कहे लग गे, "लइका मन के इच्छा हे गा।" कइसे? "ददा के बिहाव देखबो," कहत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बात करे में बड़ा चतुर नारायण, भगवान विष्णु जी बात करे में बड़ा चतुर हे। "लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो," कहे। शिव जी कथे, "कोन ददा?" "ते ददा।" तब दुनिया के देवता, एला टांग न ढोलक ला फोर दिही हव, कम से कम ताल ल त मिलाव। तब दुनिया के देवता, देवाथो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। दुनिया के देवता देवाथो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। शक्ति ज्ञानी करे ना गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी कथे, "तुमन कइसे गोठियाथो जी? हम अभी आँखी उघारत हन, हमर कर फूटी कौड़ी नइ हे।" देवता मन कथे, "ए बाबा, ये शादी नइ करही त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नइ, अउ नइ मरही त हमन ल दुचरही। कइसे करो? एक काम करो, हमन दार चाउर करबो," कहि कहा। तब तो देवता मन कथे, "महाराज, हमन दार चाउर करबो, ददा ते सोझे दूल्हा डउका बनबे नहीं बता।" अइसे कि शिव जी कथे, "अब खर्चा ल तुमन उठाहू त मउर बांधे बर मोला का हे जी?" त कथे जी, "मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो।" तब विष्णु जी कहे लगे, "महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा।" सती माता जलत जलत मोला वरदान मांगे हे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहे। उही भाव सती माता मैना के गर्भ में जनम ले हे। मैं मतलब अहंकार, ना मतलब नहीं। हाँ, अउ मैना के गर्भ से जनम ले हे पार्वती नाम। अउ जब ले होश संभाले हे, तोरे आराधना करत हे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब ले पार्वती होश संभाले हे, तब ले तोरे आराधना में लीन हे। हाँ, 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करिस हो। 88,000, एको कनी हे। त सतयुग में आदमी के उमर कतका रिहिस होही? 1 लाख बरस। सतयुग में आदमी के उमर 1 लाख साल ले जिए, त तो मनु अउ शतरूपा मन हाड़ा के लगत ले तपस्या करे हे, ये मांस गल जाए तपस्या करे। वो हाड़ा छाड़ा में प्राण ह रहय। कइसे? 1 लाख साल एको कनी गा। हाँ, उहाँ ले, हाँ, त्रेता लग गे। भगवान कथे, "जादा नइ जियान बइहा।" कइसे? वो तो हाड़ा के लगत ले तपस्या करथे यार। त 1 लाख में एक सुन कम कर दी, 10,000 बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त्रेता में राम के राज में आदमी के उमर 10,000 बरस रहिस, वहू म अलालाला वाला आगे ददा। भगवान कथे, "जादा नइ जियान," अलालाला कथे। तब द्वापर लग गे, अउ द्वापर लग गे त 10,000 में एक सुन कम कर दे, 1000 बरस। कृष्ण के समय में आदमी के उमर हा 1000 बरस रहिस, त वहू महाभारत हो गे, भाई भाई मर्डर करत हे कौरव पांडव मन। भगवान कथे, "जादा नइ जियान।" कइसे? वो तो भाई भाई मर्डर होत हे। तब कलयुग आ गे, अउ कलयुग आइस त 1000 में एक सुन कम कर दिन, 100 बरस। अभी हमन जियत हन, तेमे आदमी के उमर 100 बरस हे। सतयुग में 1 लाख, त्रेता लग गे, एक सुन कम कर दे, 10,000, हे नी? द्वापर लग गे, 10,000 में एक सुन कम कर दे, 1000, अउ कलयुग आ गे, त 1000 में एक सुन कम कर दे, 100 बरस। अउ 100 बरस में अभी हमन जियत हन, अउ यहू तपनी तपे सही करबो नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर कर WhatsApp करे हे तब जानत हन। जगह जगह जाथो रे, बोल दो कहे। 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल ले दे, पांचवीं पास हो अउ मर। अब 10 साल में अउ का करबे? कई झन तो पहली दूसरी में रट जाही, ओकर बबल बाँची। कइसे आ गे रे? कथो तो पासे च नइ होगा, काला बाँचहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रउती भर जीना हे त सतमार्ग में रहो, भगवान के अनुसरण करते रहो, तब 100 साल जीबे ददा। नइ त इहाँ 40 साल ऊपर हा नइ जियत हे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नशा म खून पानी होगे ना, है? आज जवान लइका मन ला देखो, नशा म व्यस्त हे। हाँ, फर के चीरथे, अइसे घुनघुना हलाथे। वो गुटका ल अइसे हलात रहथे। "काय रे, तोर अंगरी पिरात रे?" कहेंव एक झन, "नहीं का, वह ये हरे," कथे। अइसे चीरथे, अइसे हलाथे अउ डारही, अउ हाँसही, तोर मुंह कहाँ कहाँ देखेंव राजा रहा कहे। अउ जेकर दांत उज्जर नहीं हे, तेकर करेजा उज्जर रही। कइसे? नशा म खून पानी होगे, आंखी कान खुसर गे, गाल चपट गे। कइसे? लड़की मांगे ल जात हे, लड़की नहीं मिलत। कई जगह हमन जाथन ते छोकरा मन कथे, "हाथ ल बिचार देते महाराज, 4 साल होगे, टूरी नहीं मिलत हे," कथे, "अउ गुटखा खाबे।" मइनसे तोला पसंद नहीं करत हे, का काम के जोड़ी, सबके जोड़ी बने। कइसे? पशु के जोड़ी, कुकुर के कुतरी, मानथस? है मुर्गा के मुर्गी, कइसे? बेंगवा के बेंगवी, है नी? हाँ, ढोंड़िया के ढोंड़नीन बन गे, सब सांप, ईरू, बिछरू, सबके जोड़ी बन गे। अब ते मानव तन धर के तोला कोनो जोड़ी नहीं मिलत हे, तोर जनम अकारथ जाय। कइसे? तोला पत्नी मिलत हे, त तोर कतका किस्मत खराब हे, तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कोनो डहर ले मिली गे, जोड़ी बनी गे, अउ जोड़ी बन गे त वंश आगे नहीं बढ़े। है नी? नशा म खून पानी होगे, वंश आगे कइसे बढ़ही? अउ बहू ल रात दिन वो सास ह सुनात हे, कइसे? ये कहाँ कहाँ आ गया? सबके नाती नातरा आगे बहिनी, हमर घर कहीं कुछु, तोर टूरा आ जा रहा है। बोरहा मत रह। कइसे? वो बहू ल गारी देबे त का करही बिचारी? दई, पेड़े के ठिकाना नहीं त फल फूल के ठिकाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन बर प्रेम नहीं करत हस ते तोर जीवन बर, कम से कम अपन पुत्र बर तो मया करो, वो पुत्र बर नशा ल छोड़ दे। ते जइसे रबे तइसे वो लइका बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। दई ददा ठिकाना नहीं हे त लइका बने रही वो। कइसे? त लइका ल बने बनाना हे त माता अउ पिता ल बने बने लाग। हव। कइसे? हमर छत्तीसगढ़ी म कहावत हे, जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। ये त माता पिता ल सजग होना पड़ही, अउ दई ददा मन अच्छा रबो त हमर लइका बने रही। हव, एक झन उसने माता रहा, ओकर नानचन लइका, है नी? त समूह म जुड़े रहे, वो समूह, ग्राम संगठन, वो सुकुरदुम हो जाथे। अब सब काम तो समूह हे, जब ले समूह जुड़े हे नी, हमर ददा मन ला सजा हो गे हे गा। हाँ, लेन वो चाय बना, मीटिंग हे ते हे, मैं अध्यक्ष हूँ, सब झन चल दे। हाँ, ते चाय ल बना, पी अउ मर, घर में रहे रहो, मीटिंग जे हे। बनिहार नी मिले हमर डहर, चल न बहिनी, आजेच भर रे, मेड़ छोले ल जाना। मैं नी जाऊँ बहिनी, मैं सचिव बने हूँ, वहाँ पैसा निकाले ल जात होते। वो अनार के आल नी जाने, कइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल हे, बता दे। हाँ? ओकर मेकअप ला देखबे नी तो केशियर लजा जाही, भगवान कसम का। उसने एक झन माता रहा हे, वो समूह जुड़े हे, अउ ओकर नानचन लइका, तुमन ला नी कहा, वो गुर्री गुर्री झन देखत रहा। हमर गाँव मन ला कहा, हमर दा। अउ ओकर नानचन लइका, अउ लइका लेगे रहा गा मीटिंग में, हफ्ता पैसा जमा करत हे, दुए झन के जमा करी, तहन वो लइका खड़े होगे गा, नानचन लइका। मम्मी, कथे काय? इकी। नानचन लइका नी होथे, वो पेंट वेंट ले हेरे ल जानही तब बिचारा। मम्मी, कथे काय? इकी। हाँ, ले चल बेटा, कहिके लेगिस, इकी करवाइस आइस, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर उठ गे गा। मम्मी, कथे काय? इकी। एक घांव नी करते तो कहा घेरी बेरी तमाशा करत हे। चल, केचकत लेगिस ओला गा। अउ फेर इकी करवाइस, फेर आइस। दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर खड़े होगे गा। मम्मी, कथे काय? इकी। घुसिया गे ओकर दई, कहाँ कहाँ या जरहा ल नान डारे। केचकत लेगिस, समूह वाली मन कथे, ये अपन लइका ल कान नाने होही, इकी चिकी कथे तेला। हमर मीटिंग नी बनत हे कि, अउ उसने किही त कनौट नी लागथे वो, अपन के लइका कइसनो रहा। घर में आइस तहन कहे लग गे वो महतारी हा, ए बेटा, कथे काय मम्मी? इकी लागी त इकी जाहूँ कहि झन कबे रे, त का कहूँ मम्मी? गाना गाहूँ कहि कबे। तहन मैं जानदार हूँ कहात। वो लइका सिखोथे ओकर दई। गाना गाहूँ कहि कबे, तहन मैं जानदार हूँ। हव मम्मी किहिस गा। बिहान दिन फेर मीटिंग गिन, हफ्ता पैसा जमा करत हे, एके कनी होन टूरा खड़े होगे। मम्मी, कथे काय? गाना गाबो, अइसे किहिस गा। अउ गाना गाबो किहिस तहन ले चल बेटा कहिके लेगिस। समूह वाली मन कथे, ई का नी गातिस हे, हमन सुनतेन। का गाना ते थोरे जानत हस, वो तो कोड वर्ड वाला गाना हे। लइका के आदत पर गे, त इकी लागे तेला गाना गाबो कहा। कइसे? अब तीजा चल दिन तीजा, त छोटे लइका घलोक धर के जाथे तीजा। मुड़ी ला डोलावो, लुगरा ल कइसे मोटरा के नानथे, सब तो तीजा जाथे। अब तीजा जाबे छोटे लइका घलोक लेगथे, वहू लइका लेग गे। हाँ, नाना ल देखिस खुश होगे लइका ह। नाना जी, कथे, आ भई, आ, आ, आ। नड्डा बिस्कुट खवाइस, लइका खुश, खाय ल पाथे ते ओधियाथे लइका मन। रात होइस तहान ओ लइका कहे लगे, "नाना।" "कइसे?" "मैं तोर संग सुतहूँ भई," किहिस गा। ओकर नाना कथे, "ले भई, सुत जा।" कइसे? ओकर दई अलग सुत गे, हइ नी? अउ गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहां रटपटाके उठ गे ददा टूरा हा। ओकर नाना ल उठाथे, "ये नाना, ये नाना।" डोकरा के नींद परे हे, नाक बाजत हे। हव, अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के। एमन सब गारी देथे, कई झन तो हुदर देथे, "तेनी सुतस, घटर घटर करत हस, कमा धमा रबे दई, एकर घटरा फररा मारत रबे," कही। अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के, डोकरा मन के अउ काबर घोला जा रथे उनकर नाक। डोकरा मन के जादा बाजथे, घटरा फरर, घटरा फरर कहे। अउ जवनहा मन के अटकथे, अइसे कही, काबर उंकर में कार्बन आ जाथे गा, हइ नी? अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर डबल पॉइंट। माता मन के दू किसम के, पहला नंबर के कइसे बाजही माता मन के, सिनीपिटी, सिनीपिटी कथे ता गा। अउ दूसरा नंबर के संगीन वाला हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथे म उठा कतिल हवा जे छेकानी जथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी, अइसे कथे। अब हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। अउ डोकरा सुते, अउ ओला उठाय लग गे, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" आधा रात के गाना गाबे दोकहा, सब झन सुते परे, वो का जाने वो फिल्मी गाना ल गाही कि सोई, ये तो दूसरा वाला गाना हे। वो डोकरा का जाने, चल सुत कहि चपक के सुता दिस गा। इकी लागही ते सुतही गा, नी सके टूरा हा। फेर उठ गे, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, कहाँ कहाँ एला सुता डारे, काय रे?" "गाना गाबो।" "त बिहनिया नी गाबे जी, अभी सब झन सुते परे हे, अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ का हे?" चल सुत कहि फेर चपक के सुता दिस। वो नी समझे डोकरा हा, अब इकी लागही ते सुतही, नी सकी टूरा गा। फेर उठ गे, "ये नाना, ये नाना," डोकरा रटपटाके उठ गे, आँखी मुंदाय। "काय रे?" "गाना गाबो।" "त बिहनिया नी गाबे जी, अभी सब झन सुते परे हे, अउ अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ बीच कर गाबे रे, हो, अब बीच गाबे रे, हो।" ले त मोर कान में फुसुर फुसुर गा किहिस गा। वो लइका ला जोर से लागत रहय ददा। "ये का हे?" कथे, "ये तो गाना हे।" "कोन बताइस रे?" "हमर मम्मी।" उसने ज्ञान में आगी लग जाय किहिस। तब आदत बुरी सुधार लो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत सुधार के रखना हे। लइका मन कर गलत बोलो मत, न गलत काम करो मत। जइसे लइका देखथे, वइसने ओकर चरित्र में उतरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया जब ले होश संभाले हे, शिव जी के आराधना करत हे। 12 बरस पूजत त्रिपुरारी, शिव जी पूजा करे ल जात हे पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्या में लीन हे, तब रिश्ता तय करे ल कोन जही? शिव जी अउ पार्वती के। त सप्त ऋषि मन ल बलाय लग गे, जमदग्नि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, एमन सप्त ऋषि में गिनती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सप्त ऋषि मन ला कथे, तुही मन जाते हो बाबा, शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय कर देते हो। महात्मा मन कहे लग गे, बाबा, ओकरे बर तो हमन साधु बने हन। चले लग गे साधु मन, कहाँ? तपस्या में बइठे पार्वती ते करा। तब, हे नी, पार्वती 88,000 वर्ष शिव जी पाए बर तपस्या करत हे। काला खा के? बेल पान ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्पण कियो, बेल पान ला खा के उपासना धारण करे हे, एकरे सेती ओकर नाम अर्पणा। हव, आजकल हमन एक दिन उपास रबो नी, त व्यवस्था करवाथन। काली उपास रहने त आज कहीं केरा लानबे गा, अउ दूध ला चाहा मत बनाओ, हम पीबो कथे। त ते तो उपास हस, केरा से का मतलब हे? कइसे? उपास धास कथे। काबर लागथस रे उपास धास ह? उपास ह समझ आथे, धास ह का हे कथे। वो तो धासे हे सरी सेव केरा ला। हमन तो जीवन भर रहि जबो उसने केरा ल खा के। तो भोजन ले ज्यादा प्रोटीन हे। त उपास काला कथे? लांघन ल कथे। उप मतलब समीप, अउ हिरदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपवास हे भई। लांघन ल उपास नइ कहाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समीप, अउ हिरदय में भगवान के वास हे, ओकरे नाम उपवास हे। अभी जतका सब कथा सुने ला हो, भगवान के समीप में हो, हिरदय में भगवान के वास हे, तब उपवास के पुण्य आप ला प्राप्त होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात उपासना धारण करे हे पार्वती मैया। अब उंकर सप्त ऋषि मन पहुंच गे, कहे लगे, बेटी, अतक सुंदर हस, काबर याचना करत हस ओ, काबर तपस्या करत हस? अइसे किहिस नी, तब कहे लगे, बाबा, मैं शिव जी ल पाए बर तपस्या करत हंव। आई शिव जी ल पाए बर, अरे रहे के ठिकाना न खाए के, वो रांधे तक नहीं, मांग के खाथे। हे नी, अतक सुंदर हस बेटी, हमन तोर बर जोरदार छोकरा खोजबो, वह बैकुंठ श्रीपति। हे नी, विष्णु जी असन छोकरा खोज देबो किहिस नी। हंसे लग गे पार्वती, बाबा, मैं तो किरिया खा के बइठे हंव। कइसे? अजी जनम जनम तेरा घर हमारी, सिया राम। हर शंभु मैं तो रहंव कुंवारी, रामा सिया राम। हर शंभु मैं तो रहंव कुंवारी, रामा सिया राम। हर शंभु मैं तो रहंव कुंवारी, रामा सिया राम। हर शंभु मैं तो रहंव कुंवारी, रामा सिया राम। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। खिले चमके दुनिया, जीवन कुंदन बन जाए। खिले चमके दुनिया, जीवन कुंदन बन जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। खिले चमके दुनिया, कुंदन बन जाए। हो, खिले चमके दुनिया, जीवन कुंदन बन जाए। खिले चमके दुनिया, जीवन कुंदन बन जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया कहे लगे, जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरौं शंभु न तो रहंव कुंवारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं भले कुंवारी रहि जाहूं महाराज, लेकिन शिव जी सन विवाह होही तब तो होही, अउ नी होही नी त कुंवारी मर जाहूं अउ विवाह नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन कथे, या, ये तो किरिया खा डरे हे ददा। कहे लगे, बेटी, अरे ओकरे बर तोला मांगे ला आए हन वो, अब चल तोर पिता के घर में। अइसे ही कथो बाबा, कथे, हव। तब तो हिमांचल देखिस नी संत मन ला, स्वागत करे लगे, आओ, आओ महाराज, आओ। संत दरस जिमि पातक टरई, करोड़ों जन्म पाप धुल जथे संत के दर्शन करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिमांचल स्वागत करिस, आओ, आओ महाराज, कइसे आना होय? कहे लगे, राजन, अकारन नी आएन हमन, कारन हे तब आएन। कइसे? शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आएन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने किहिस तब कहे लगे, अरे, इही बात ल नारद बता रिहिस महाराज, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अइसने जोगी पति तोर बेटी के भाग में हे कहिके। अउ शंकर जी बड़े जोगी कोन होही? हाँ, मोर सौभाग्य ल का शंकर जी असन मोर जमाता बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन कथे, हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नी आन। तब ऐलान होगे। हाँ, चलो, गुड़ नरियर खाए बर चलो हो। गांव के मन कथे, काकर या? पार्वती के। अभी लिया कथे, तोला का करना हे, चल, उससे मतलब की। हम गांव जाथे गुड़ नरियर खाए ला, एक चक्की नहीं, दू चक्की। काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही। वो बटइया ल हलाकान कर दी। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे, त एक दोना नी हो जाथे। लइका देखे रथे, दे न दई गुड़ कथे, चुपे रह, दोकहा बिना चाहा बनाबो कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले। शनिचर के तेल, इतवार के मैन, सोमवार के बरात। कामे? सावन के महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन के महीना में दिन तिथि धर दे हे शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में, तब शिवरात्रि के महत्व हे। शिव जी अउ सती माता के शादी शिवरात्रि में होय रहिस। हाँ। अउ शिव जी अउ पार्वती के शादी हे सावन के महीना। ये दे, परन नरम दिन सावन लग जाही, हे नी? त सावन में शादी होय, एकर सेती सावन सोमवारी के उपासना धारण करथे। तब सावन महीना अब भावन, भादो में तीज तिहार। सावन महीना। भजो मैं देवता चघा दूं, मोला नी लागे नवरात्रि ववरात्रि। सब देवता ला हमन धर के घुमाथन। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहार हे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहार हे। कुंवार महीना नवमी दसरा, कातिक आगे देवारी वो नैना बरसाथे ना, वो माता रोवाथे ना। के नैना बरसाथे ना, के माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई वो नैना बरसाथे ना, वो माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई वो नैना बरसाथे ना, के माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई वो नैना बरसाथे ना, वो माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई वो नैना बरसाथे ना, के माता रोवाथे ना। आगे आगे राम चलत हे, पाछू में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछू में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछू में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछू में लक्ष्मण भाई। मांझ म झूलत सिया जानकी, चित्रगुप्त मर जाई वो नैना बरसाथे ना, रोवाथे ना। चले राम रघुराई नैना बरसाथे ना, माता रोवाथे ना। बरसाथे ना, माता रोवाथे ना। नैना बरसाथे ना, माता रोवाथे ना। संत मन दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात, सावन के महीना। अउ माता जी अति सुंदरी, जगदम्बा जहाँ अवतरी, सो गुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। अरे ओकर सुंदरता ल कोन पाही? कइसे? अति सुंदरी। अउ रूप ला देख के खुश होगे साधु मन, है ना? आजकल कहाँ पाबे, मेकअप करके शरीर ला बिगाड़ डारथे। हाँ, ते जाना भी, सांझ के दुर्ग म जाबे, आम मोट के मन रेंगत रही। खाना खा लिए कथे, नहीं खाई, आधा रात होगे, दुखही। वो डोकरी मन मेकअप कर रथे गा, यहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दे। शहर मन में, हमर गंवई गांव नहीं, शहर के बात, रायपुर, बिलासपुर जाबे त, यहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दे। ई फबही तेला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल ले ना मुड़ दी। अब मुड़ दी त मुड़ दी, सोहा ये ब्रो, अइसे धनुष बनाथे। ओला रंगई ते रंगई जिनी जुड़ा, यहाँ तेम लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जाथे, अइसने देखथों त खुदे रे रणचंडी दई आत हे कहे। मैं नहीं कहत गा, मेकअप मत करो कहिके। मेकअपे करे बर बने हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप, जोरदार फबे बहिनी, इही मेकअप हे, कोनो झझक गे ते मेकअप हे वो। अब बिरबिट ले कारी हे, गुलाबी ल पोत दिही त लहू चुहके सही नहीं दिखी, त उसन नहीं ददा। पार्वती मैया अति सुंदरी, सुंदर दिन तिथि आगे, शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात। संत मन चले लग गे अउ जाके शिव जी कर खड़े होई। शिव जी कथे, "आओ, आओ, आओ संत मन, काम होगे?" कहा, "कइसे नहीं होई महाराज, माता जी अति सुंदरी हे अउ हमन दिन तिथि धर के आगे, शनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार के बरात।" शिव जी कथे, "देखो भैया, शादी ल तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू ते दिन बांध दो, मोला का हे।" तब तो देवता मन कथे, "कस जी, खर्चा ल हमन उठाबो, कम से कम मड़वा ल डारो।" गण मन कथे, "चलो भैया, खूंटा काटबो उनकी।" अइसने नहीं, समियाना वाला, डारक मड़वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मड़वा डार दी, अब मड़वा डारिन तब होगे अंधियार। उहाँ कहाँ कइसने हलोजन पाबे? उहाँ लाइन वाइन नहीं हे, कते ट्रांसफार्मर खींची मरे बर उहाँ कैलाश। उहाँ लाइन वाइन नहीं हे। कइसे करन यार, अंधियार होगे। कथे, "एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाओ, अउ मनी ल उलगही तहन अंजोर।" बड़े बड़े सांप, ये देखना हो, सांप निकले हे, बड़े बड़े सांप। अब मनिहार सांप एक ठन थोरे जी, चारों मुड़ा बइठ गे सांप। अब मनी ल उलग दिन नी, त अतका अंजोर होगे कि अंजोर में अंजोर झपात हे आदमी। जादा अंजोर घलोक बेकार हे, त तो एक्सीडेंट होत हे। वो तिल हाईवा आथे, तिल पिकअप जात हे। ये का, अउ का ये होई तो कइसे? अंधियार में मरिन धुन अंजोर में कथा। ज्यादा प्रकाश घलो घाटा करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नेत्र सहि जाय, ततका प्रकाश ठीक हे। ये ज्यादा अंजोर हे जी, कइसे करन? त एक काम करो, एक ठन मनिहार सांप उलगही मनी ला, त एक ठन लीलही। वो उलगही त वो लीलही, रग बग, रग बग होही, उही ल देख के झालर लट्टू बने। ओकर बबा ल झालर लाइट ल जानती। शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर होते त वायर वाला झालर। ओ डहर कइसे नी जलत रुई कथे, उड़ गे का? ओ मनी नी उड़े ददा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच के का बाजा, कहाँ बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव नेवई में किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नेवई में, हे नी? कइसने वाला बाजा हे? उहाँ गांव हवे नी? कइसने वाला? लड़ंग जझरंग वाला? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा, वो काला सोत बाजा। कतको बड़ बैंड पार्टी बलाव, शुरू करही त कइसे करही? लड़ंग जझरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला मन। ये जइसने रथे मोहरी, ये दे, ये दे। एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे गा। ये नंदा गे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो जाते साठ सोहारी खाहूं कहाथे मोहरी। आजकल सुंदरी सो डफड़ा, पर्रा सा नइ रथे गा गोल, वो डफड़ा लफड़ा करत रे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथे। उहाँ तोर मौसी दई रथे, दो कहा जाते साठ सोहारी दे दिही। त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुंहर गांव में इसने पीटाथे। फूट जाही ओकर बबा नी बांचे। अतका सुंदर सो निशान ह गा, त निशान ह जी लेवा बाजा हे दई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे वो, वो रेंगत रथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया, खेत लई। 10 किलो के मेलथल झूला हे, काला बरोबर रेंगही वो। निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटन, कोई कमी नइ हे।" एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस अउ डफड़ा लफड़ा करत, जब भे दिही तब भे खाहूं कहिके। बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नइ भूख मर जबे। त निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नी। चल तो बजनिया लेके चमेटा दे दे, बकला उधर जाही ओकर। का जोर से मारबे त नी पिराही, पिराथे। ओ निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा कथे ओ निशान। अब मर गेंव ददा कथे तेला चुप कराथे ओ निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप चुप। चुप चुप कथे, मार तो डारे तो कहाव काला चुप करात। अतका सुंदरी सो टिमटिमी, दमऊ गा अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। ओ शुरू कर रथे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं कर। अउ सही बात हे, सब बाजा ल एक टीम में राख दे, अउ दमऊ तुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहि। अतका सुंदर से गोला ह गा, ए दे, ते गोला सियान हे, ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ए कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ गे। तब तो पिछोरी धोती पहिरा दी, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी शिव जी चढ़ा। तब एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादल कुम्हरा। एका तेला चढ़ गे। अइसे मान लो शंकर जी, मोर थोरे बनी हो दाढ़ी मूछा वाला। ये शंकर जी, ओ विष्णु, ओ ब्रह्मा, ये कोन जनी, जनगणना में नाम नहीं हे। उहाँ कई जन के रहे शंकर जी के शादी में, हे नी? हाँ। अब नानी तेल हरदी ल गा, शिव जी कथे, "ये का हे?" तेल हरदी, ये चिटिया मिटिया हल्ली चुपरो में हकीस। अई ते एक नेंग हे ना, हाथ ले चुपरा खिस्सा खतम करई, रात भर चुपराय लागथे। शिव जी कथे, "रात भर चुपराहू?" कथे, "हाँ।" त एक काम करो, भभूत ल लानो, त चूल्हा म तो एको दू किलो होही राख महाराज। रात भर नी पूरे, नी पूरे, त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल लान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय के। चिता के राख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन मर जथे तेला छुआ मानथन। कोनो मर गे, तेला देखना पसंद नी करन हम। कइसे? काकरो अर्थी जात नी, तेला नी देखे, खुसर होथे। लानत हे तेला देखबे। या, एक दिन तो तहूं मरबे, कोनो नी देखही त। मरना सबो ल हे का? अरे ते दूसरा के शौक सम्मान करबे, त तोर सम्मान वो करही, ते मरबे तब तोरो सम्मान होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहाथे, देखो छुआ मानना छोड़ो, है नी? शिव जी के संदेश हे। हाँ, मर गे तेकर का छुआ? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व मिल के माटी हो गे तेकर छुआ हे। कइसे? एक दिन तहू जाबे, हमू जाबे, है नी? तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर जाना हे। तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर जाना। बजाओ ना वो नवा फिल्म के, ले शुरू होगे वाला था रे, नहीं गा? तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर जाना हे। तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर जाना हे। सबला जाना हे। जाना, जाना हे ना, भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना हे ना, भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना, जाना हे ना, भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना हे ना, भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना, जाना हे ना, भवसागर के तीर, सबला जाना हे ना। सबो ल जाए बर हे वो गड्ढा में, है नी? मरना सबो ल हे का? अउ ते काकरो शौक सम्मान नी करबे, त तोर सम्मान होही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर गे तेकर का छुआ? त छुआ कोन ल मानना हे? जेकर जियत जियत करम बिगड़ गे तेला। खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। कइसे? शिव जी उही ल छुआ माने के कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर करम बिगड़ गे, खाना हे तेला नी खात हस, नी खाना हे तेला खात हस। कइसे? बोकरा ह बरस बरस करथे वो। बकरा ह बरस करथे का कथे? धुन लक्स साबुन धर के नहाय जाथे तरिया में, न तो बरस करे, ते एक दिन बरस झन कर, तोर तीर में नी बइठे आदमी। दुखई बरस बरस नी करतिस या भक ले बरसाथे ते। कइसे? एक दिन बिना साबुन के नहा देबे त शुद्धि लागथे। सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, है नी? घर ले बाहर जात हस, सेंट चाहिए, क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट ल छींचबे त घर ले बाहर निकलथस। न तो बोकरा बरस करे, न तो नहाय नहीं, तेला झड़थे आदमी। कइसे? मछरी, मछली गा तरिया में, ते खखार के थूक दे, लब ले लील दिही। वह नी पतियाबे काली, तरिया में जाबे थूकेच बर हे, पाछू डहा। झन नहाबे, तोर थूकत देरी जी, लीलत देरी नहीं हे। उला सियान मन हाना बनाय हे, तोर धोखा थूके ल चांटत हस। है नी, ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ला। गड़बड़ हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूरा नाइडू गा बरहा, ते बिहनिया ल ढील दे, वो घूमही, कतका धूर ले रे नेवई के एरिया हते। त पशु हे नी, है? पशु सन में ते पशु बन गे, त उही आदमी छुआ माने के कहना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस, त उही चीज ल छुआ बताय हे शिव जी। कइसे? जल गे ते पवित्र हो गे, अग्नि सब चीज के भक्षण करथे, ओमे ते दूध ला डारा चाहे कहीं ला डारा, वो जला के पवित्र कर दिही। कइसे? अउ जल गे हे ते राख ला हमन छीना पसंद नी करन। कइसे? काकरो चिता जले रथे त ओकरे च लइका मन ल उठवाथन, चलो गा उठाओ अस्थि ला। एको झन दूसरा मन नी उठाय, वो बरच खाय बर आ जा रहा। कइसे? हाँ, ओकरे लइका मन उठाओ, चलो तुमन। या। अउ शिव जी में रोज चिता के अभिषेक होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिता के राख के रोज अभिषेक होत हे वहाँ। महाकाल उज्जैन जाबे ना, तो भस्म आरती होथे, अउ भस्म आरती का हे? चिता के राख ल चढ़ाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जियत जियत नी तरे, ते लान तोर चिता के राख ल चुपर के तोला तार दूं। अतका पन दयालु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी अतका पन दयालु हे, ते मर जाबे नहीं, त तोर चिता के राख ल चुपर के तोला तार दूं जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चिता के राख ल लानो, ओकरे अभिषेक करबो, तब तो चिता के राख के अभिषेक होए लग गे। तब तेल हाथी चढ़ाए लग गे। अछरा दे हे, धर्म अछरा, उहाँ ले मंगल गान शुरू होए लग गे गा। सब पहुंचे नेवता में। राम धरे धनुष लक्ष्मण धरे, धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई मणिमाला में भैया पूजत हे हनुमान मणिमाला में। चलो, चलो, जल्दी बरात जाना हे। तब तो शिव जी अउ चुप रहिस दादा भभूत ला। ओला सिंगार पसंद नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भभूत रमा हे, बागंबर पहिर लिस, अउ बड़ जान सांप ल कनिहा म दबा दिस। हाँ, ऐंठ गे हे, हाँ, कुछी कोचका हे, मुड़ी निकले, खुले झन दो कहा कही। घुटुआ म सांप, गला म सांप, दूध के चंदा, जटा म गंगा, जटा मुकुट अहि मौर संवारा, सांप के मौर, हे नी? अइसे वाला मौर, अइसे। पानी वानी पीए बर टारबे नहीं, तैया बड़ सुंदर हे, देख, देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नहीं। हाँ, सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दी, अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मौर सौंपबे? अइसे मौर बंधा रही, सौंपत बनही दादा। झांपिया के लुगरा, अउ हाथे में तेला, झांपिया के लुगरा, कनपट ल, त मार खाए बर दूल्हा बनत हस। वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रख, चोली सजा के रख, तुझे आ गोरी, आए सजना। सब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जान। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। ते रामायण में गादे कोनो नहीं बोले। आजकल ते गाना ल बोले सकस न सुने सकस। तब भगा के ले जाओ, कतेल भगा के ले, मार रो घलो। ये सब तमाशा हे, इसने गाना चलत हे आजकल। एक ठन अउ चलत हे अभी, फूलमती तोल कइसे लागत हे। अब गरमात हे, अउ कइसे लागत हे? अरे तोला लागत तइसे ओला लागत हे। पहिली गाना राम बर रहा हे, अब के गाना काम बर हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पति बर घलो गाय नहीं, ते भगवान ला समर्पण रहा हे जी। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता। ये पति गाना हे, हे नहीं? अउ जे ताली नहीं बजही ना, समझ जाओ, ओकर घर वाला सने झगड़ा हो। हम समझ जाओ कहा। तब तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा। ऊपर धा। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे शिव जी महाराज के तय हो गे, संत मन तय करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शंकर जी पार्वती नहीं देखे हे, न पार्वती ला शिव जी नहीं देखे। देख, पहिली कइसे रहिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर। शंकर जी बरात जाए बर तैयारी होत हे, ओतकी जुवार देवता मन सब पहुंचे लग गे दादा। अजी लगे सवारन सकल सुर हो राम, राम, सिया राम। वाहन विविध विमान हो राम, राम, सिया राम। वाहन विविध विमान हो राम, राम, सिया राम। होई सगुन मंगल सुभग हो राम, राम, सिया राम। होई सगुन मंगल सुभग हो राम, राम, सिया राम। करही अर्चना हो राम, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर देवता मन पहुंचे लग गे। अब आके देखिन शिव जी के नहीं त सिंगार विचित्र हे दादा, भभूति रमा हे, गला म सांप, दूज के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा म गंगा, जटा मुकुट अहि मौर संवारा, अब मुंड के माला पहिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला देखिस हे देवता मन कहे लगे, अरे हमन अतक सुंदर पहिरे हन जी, अब ये शिव जी ल देखथन ते जकहा बूता बरोबर, अइसने कोनो दूल्हा रही? ओतकी जुवार विष्णु जी पहुंच गे। विष्णु जी कथे, का हो गे? देख न महाराज, हमन शिव जी के बरात जाबो कहत हन, अउ ये दूल्हा ल देख ले कइसे दिखथे। कहे लगे, तुमन बने पहिरे हो ना? हाँ, छोड़ो, जकहा बूता हे ते कहि दिस। तुमन बने पहिरे हो, ते अलग रहो जी, छोड़ दे ओला। अउ छोड़ो कि तब तो शिव जी कथे, हव भैया, हमन जकहा बूता, तुमन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर लइक ल हम बलाबो जी, तब तो भृंगी टेरे लग गे हो, है नी? अजी भृंगी टेरे, सकल गन टेरे, सिया राम। प्रिया बचन सुनत प्रिय तेरे, रामा सिया राम। कहे लगे भृंगी कथे, काय जतका भूत परेत हे ते सब ल सकेल के लान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मोर बरात जाही। तब तो भृंगी चले लग गे, जाके कहे लगे, चलो भैया, अइ नहीं भूत परेत मन सब शिव जी के बरात जाना हे। तब तो भूत परेत मन अपन लइक बाजा धरिन, चलो रे शंकर जी के बरात जाबो। मइनसे मुड़ी तबला काठा, टाड़ा नांग टिड़ी निंग, अलग अलग स्वर। माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रा से ठर्रा, ठेस, टूट जाही त देखे जाही, अउ लान लेबो। हाथ के हाड़ा, माड़ी के हाड़ा चिकारा, हाथ हथौरी अउ कोहनी जात ले लंबा हाड़ा, माड़ी अउ घुटवा जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बने हे। चें को रे को रे, अउ टूट जाही त कथे, बरात जाबो त नीचे कोड़बो, सब काम तो मसान गड्ढा हे। कइसे? चलो किहिन गा, चले लग गे बराती भूत परेत मन। तब, है नी, भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू। एती बरात जात हन त कई झन अइसे करे। उसने थेभे बर होत हो कथा। कतका जुवार उठतेन दई, हाँ, पिरात हे। सब ला ताली बजाना हे। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के। एला बजाओ ना, मुड़ी ला डोलाओ, पथरा हो। है नी? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। इहाँ जयंती होथे नी घासीदास के, कइसे? ओमे देखहू कइसे नाचत हे, वहाँ चार झन खड़े हो जाथे। पथरा के देवता, हाले नहीं डोले वो, नहीं डोले। पथरा के देवता, हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता, हाले। वाह, उसन नहीं, तुमन तो वहाँ सांप निकालत हे, कइसे फट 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 कर। बने ताली बजाना हे, देखेव नहीं जयंती में, वहाँ चार झन खड़े हो जाथे, चाची नहीं की, चाची नहीं की। कइसे अभी कोनो थोरे खड़े होहे बाबा तोर ऊपर, कम से कम हाथ ल त बने टांग, सब ला ताली बजाना। कथे तुमन ला कइसे बोलव जी, तुम्हर अध्यक्ष हंव मैं हा किस। प्रेतराज, भूत प्रेत के राजा हे शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला देख डारिन देवता मन कथे, ए बाबा, अगर ये मन बरात जाही तब दुनिया में बेइज्जती हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने मन बरात लेगबो जी, त कइसे करन? नारद ल कहे लगे, नारद, कइसे? जा शिव जी ल कबे, भले मन ल नेवता रे, मन घर में रही, बरात हमन जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन बरात जाबो, ये मन आए ते मन घर में रही। नारद पहुंच गे गा, हर हर महादेव कथे, आव, आव नारद आव, कइसे आय? कहे लग गे, विष्णु जी के संदेश हे महाराज, कइसे? भले भूत प्रेत ल नेवता नेवत डारे, ये मन इहिचे रही, हमन जाबो बरात। काबर जी? है नी भाई, मन ल नी लेगन भाई, उहाँ बेइज्जती करे बर। जइसे नहीं तइसे, कहो मुखहीन विपुल मुख काहू। काकरो मुंह नहीं हे, काकरो मुंह च मुंह, काकरो हाथ नहीं हे, काकरो हाथे च हाथ, काकरो गोड़ नहीं हे, काकरो गोड़े च गोड़, काकरो मुंह आघू डहर, त काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटा रिहिस। कई किसम के भूत परेत। एमन ल लेके कइसे करबो? हाड़ा गोड़ा शरीर ल रोहे। एमन ल नी लेगन भाई। अइसे किही तब तो भूत परेत मन कथे, हमन ल बरात नी लेगे त काबर नेवते हे यार? हमन अपन घर में रहे रतेन कहा। शिव जी कथे, तुमन चुपे रहा, मैं कहत हंव का? मैं बलाय हंव, तुमन चुपे रहव न भाई। भूत परेत मन चुपे हो गे। नारद ल कथे, नारद, त ये मन चल दिही बराती त बेइज्जती हो जाही, वो बड़े घर के बेटी त अब इकर जात से बेइज्जती हो जात हे, त एक काम करो न भाई, ये बिहाव ल कैंसिल कर दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बिहाव ल कैंसिल कर दो। हाँ, अइसे किहिस गा। देवता मन कथे, "बाबा, ये शादी नहीं होही त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं, तब कइसे?" ले लेगबो कहि, कहि देव भाई, त हमन अघवा के जाबो कहि कहाव, अइसे किहिन गा। फेर आगे नारद हा, हर हर महादेव। तो भूत परेत मन कथे, "फेर आथे यार, ये एंटीना वाला ह," किहिसे। कोन जनी का कहिथे, "का होगे नारद?" कथे, "ले लेगबो कहाथे महाराज, लेकिन देवता मन हमन अघवा के जाबो कहाथे।" त संघरा नहीं जाव जी? नहीं, अघवा के जाबो कहाथे। त मतभेदे तो करत हो, एक काम करो, तुमन अघवा के जाव, उहाँ बालूसाय खात रहू किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ते हा, कथे, "मैं इंकरे मन सन हूँ।" त बराती कोन ल कथे? जे दूल्हा हा रथे तेला बराती कथे। ओ पार अघवा के जात रबे नहीं, कुकुर नहीं पूछे तोला। दूल्हा आय के नहीं हे, कहाँ के बराती? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिव जी कहाथे, "हम भूत परेत सन जाबो, तुमन अघवा के जाव।" अइसे कहि दिस गा। आप बताइस कथे, "ले जाय ल कहाथे महाराज, त कामे जाही?" कथे, "नादिया बइला।" वो तो पोहा जाही बइहा रेंगत ले। तब फेर भेजिन नारद ला, "ए नारद जा, विष्णु जी कथे मोर गरुड़ में बइठी जा।" शिव जी ल कबे मोर गरुड़ में बइठ के आही। काबर? गरुड़ में बइठी तहन गरुड़ उड़ही, अउ उड़ही त भूत परेत छूट जाही, शंकर जी अघवा जाही, हमर सन मिल जाही कहाथे। ओमन दिमाग लगाय। फेर अइस ओकर करा, "हर हर महादेव।" कथे, "आव, आव नारद, कइसे आत?" कथे, "बरात जाबे महाराज?" "हव।" "त कामे जाबे?" "नादिया बइला में।" "नहीं, विष्णु जी के वाहन में जाबे, गरुड़ में।" घुसिया गे नंदी गा। "आन दिन हमर ऊपर चघथे, बरात जाही दूसरा के ऊपर चघही।" शिव जी कथे, "ते का रोथस रे, चुपे नहीं रहा, चुप, मैं कहाथंव।" सिट ले होगे गा नंदी हा। "का कहाथस नारद?" अइसे कथे, "नहीं महाराज, विष्णु जी के वाहन में तोला बइठ के जाना हे।" "कामे?" "गरुड़ में।" तब तो कहे लगे, "तुंहर देवता मन कर दिमाग हे कि नहीं हे जी? कइसे सांप अउ गरुड़ के पट्ठे, अउ मोर कर सांपे सांप हे, गला म सांप, घुटवा म सांप, ये बागंबर कसा हे तहूँ म सांप हे, अउ गरुड़ आके बइठी त ये बागंबर के सांप ह भाग जाही, त ये बागंबर ल धर रहू तुमन देवता। नहीं, में बटन नहीं हे, नाड़ा नहीं हे दादा, वो सांप ह कसा हे।" कइसे? "नी बने त?" कथे, "नी बने, वो गरुड़ में तुमन बइठे हो, जाव, हम नादिया बइला म आबो।" देवता मन के एक ठन बूत काम नी करत हे गा। का करे, देवता मन अघवाय लग गे बराती। शिव जी नादिया बइला म बइठिस ना बरात जाय बर, त उल्टा बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नंदी के मुंह ओती हे, त एकर मुंह एती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद कथे, "महाराज, आन दिन तो अइसे बइठत नंदी डहर मुंह करके, आज ओकर पीछू डहर मुंह करे, काबर बइठे हे?" कहे लगे, "देख नारद, आन दिन बइठों नंदी म ना, त दुनिया ल देखे बर बइठों।" कइसे? कइसे? "दुनिया ल देखे बर मैं बइठों। आज बइठत हों नी, ते ससुरार जाय बर बइठत, त हमला ससुरार ल नी देखना हे दादा, हमर घर दुआर ल देखना हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के संदेश हे, शादी चाहे करोड़पति घर करो, बेटी करोड़पति घर लेना, लेकिन ओकर चीज में तो लालच नहीं होना चाहिए। शिव जी के संदेश हे। शिव जी एकरे सेती वो बइला म उल्टा बइठ गे, वो मुड़ी डहर मुंह नहीं करिस, पूछी डहर मुंह करे। हम बरात घलोक जात हन, त हम हमर घर दुआर ल देखत जाबो, हे नी? अउ ए डहर सुध लगे रहा, तब वो दुल्हिन ल धर के आबो। आजकल बरात जाथे ते उही डहर मुंह करके जाथे, हे नी? हाँ, बड़े घरे टिकानी का नहीं कथे, हाँ, ओमे चपकही तोला मारही रोग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? अउ लालच रथे ती मन तो फंसथे, बेटी ल कहीं दुख होथे त हम दहेज के नाम से रिपोर्ट कर देथे। अभी हो हे, अभी चलत हे सब न्यूज मन में गा। वो चपरासी ते पढ़ा के ओला एसडीएम बना दिस गा, वो लड़की ला एसडीएम। अउ एसडीएम बनाइस तहन वो छोकरी हा कथे साहब सन भाग गे कथे। अब ये बेचारा हा भोगत हे अभी, अब एकरे बर केस कर दे हे। अउ प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अइसे अइसे घलोक नारी हे, कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? शिव जी चले लगे बराती, देवता मन अघवा के चल दिन। अब बरात पहुंचिन, गांव के मन खुश हो गे, जोरदार बरात आहे रे। वहां दे त आघू म इंद्र रहय, गांव के मन कथे, "इच होही बहिनी दूल्हा," कहात। जाके पांव परिन गा, हाँ, इंद्र ला प्रणाम महाराज, कथे, "खुश रह।" "तिही दूल्हा गा?" कथे, "ए, सोच समझ के बात करो।" "त नी हों ते दूल्हा?" कथे, "हाँ, कोन आस? मैं दूल्हा के नौकर हों," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन कथे, "हे भगवान, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही।" तब बीच में विष्णु जी रहय। विष्णु जी ल देखिन, बस इच होही बहिनी दूल्हा, ओला जाके पाँव परिस, प्रणाम बबा, कथे खुशी रह। आघू में ते दूल्हा के नौकर हों कथे, त ते कोन अस बबा? कथे मैं दूल्हा के दोस्त हूँ किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी दूल्हा के दोस्त, हे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर, त आखिरी में ब्रह्मा रहय, चरमुड़िया, वेद पुराण ओ धरे, दाढ़ी पाक गे, ओला जाके पाँव परिन, प्रणाम बबा, कथे खुशी रह। हाँ, आघू में ते दूल्हा के नौकर हों किस, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों किस, अउ ते कोन अस? ब्रह्मा फंस गे गा। अब दोस्त हों कहूँ दाढ़ी पाक गे, नी फबत हे, हे नी? हाँ, इंद्र नौकर हों कहि दिस, विष्णु जी दोस्त हों किस, अब मैं का कहूँ? कोन अस बबा किस कि ब्रह्मा कथे मैं दूल्हा के ददा हों कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जगत पिता हे ना, पितामह ओला पावर हे, हे नी? पितामह के डिग्री हे ओला। हाँ, मैं दूल्हा के ददा हों। गाँव के मन कथे, हे भगवान, जब दूल्हा के ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। हाँ, आवत हे तोर बड़े बबा, देखबे कइसे हे तेला। अब भूत परेत सन वो पेलिस गा, तब, हे नी? भोला के बराती हो, पहुंचे लग गे बराती गांव में, देखिन दूल्हा आथे कहिके, जे जाय देखे ते पल्ला भागे गा, भड़ंग ले कपाट ला देथे। घर के मन कहा दिन मान कपाट देबे त जियत रहिते बराती ल परघही हो। हमर गांव वहा लइका मन तो गोड़ा तरी खुसरे रहय। अरे निकल ना रे, कथे नी निकलन, हमर गांव मन नी बांचन तइसे लागथे। वो तो जे देखे ते घबरा गे हे, न कोनो ह दरी जेठइया मिलिन, न कोनो सरबत पियइया ददा। देवता मन कथे, एकरे सेती एमन ल नी लानन केहेन जी, ओतका जुवार ले सब झन स्वागत करत रिहिन, एमन आइन ते हमन ल कुकुर नी पूछत हे। देवता मन कहे लग गे, का करन अब? तब नारद ल कथे, कइसे करन महाराज? नारद जाके हिमांचल ल कहे लगे, हिमांचल, देवों देव महादेव दूल्हा बन के आय, सब देवता बराती आहे, त स्वागत तो करो, अइसने कोनो बराती लानही महाराज, जे देखही तेकर परान निकल जाही। कइसे? सब घरो घर कपाट लग गे, अरे कहीं होय भइया, स्वागत तो करो, अतिथि देवो भव। तब डरे बले दरी जेठइया अउ सरबत पियइया मन आइन, दरी जेठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी का जरूरत, एक झन तो ओइछम झूलत रहा। सावन के महीना आना कथे नहीं बने दंदियात हे ते ही करा। हे नी? अब सरबत धर के गिन गा, त देवता मन बने पीन। अब भूत डहर गिन, त भूत डहर गिन त एक झन के मुंह नी रहय। अब मुंहच नहीं हे, कन्हो करा बइठे हे। लीजिए सरबत कथे, वो मुंह वाला कथे, मुंहच नहीं हे, काला पी, मोला दे कहा। वो पार गिन ते सजरा जल मुंह जगह जगह, वो दू ठन गिलास ल धरिस, हे नी? अउ दू ठन धरिस, तहन वो सरबत वाला कथे, तुमन कइसे दू ठन धरथो भई? त तोर आँखी फूट गे, एकर मुंह नहीं, नी देखत हस, एकर बांटा ल कोन पी, हम पिएंगे जी की। अउ दू गिलास पी दिस गा। ओ पार गिस ते एक झन रहय ठुठवा, हाथे नहीं एक कामे धरे, त अउ गिस ओ पार, त हाथ वाला दू गिलास ओ धरिस, तुमन कइसे दू दी, त नी देखत हस जी, ठुठवा हे तेला, एक गिलास एला पीहूं, एक गिलास मैं पीहूं। फेर आगे बढ़िस त एक झन के मुंह पाछू डहर रहय, चेथी आगू डहर, वो मुंह पाछू डहर हे, कहि ओती चल दिस, लीजिए सरबत कथे, ओ पार जाना, त मुंह तेती भइया, हाथ ह तो ओती ही दो कहा, त कइसे पीबे, अइसे धरेंगे, धर लेगेंगे किहिस। एक हाँसी एक मरान, उहल जेवनासा म बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेवनासा में, अउ जेवनासा म बइठिस त मुंह नहीं हे ते आगू म बइठे, वो मुंह नहीं हे काबर बइठे होही, त ओला मुंह वाला बइठारे। हाँ, ते हे बइठ ना, मैं नहीं खाऊं, काबर बइठूं भई, बइठ ना, झोंकाबे अउ पार्सल करबे यार। त मुंह वाला पतरी पानी नी पीते, भात खाही, ओला पतरीच नी दिस। अउ ओ पार गिस जगह जगह मुंह, ओला एक ठन पतरी दिस, ओ मुंह वाला कथे, "ए, सब्बो पतरी दे।" "सब्बो ला?" कथे, "हव।" अब ये मन ला इहां ल बांचही त लेगबे किहिस। अब पतरी ल जठाइस त एक बिंडल पतरी ला, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा, कते उसने पतरी जठाथे। 7-7 हाथ के लंबा चौड़ा पतरी जेठई, वो पोरसइया मन कहा, "ये भात खाही धुन सुतही दई।" हे नी, वो सुते के लइक जेठा हे पतरी ला। भात वाला ही गा, एक घांव उलतिस नी, अंते मुंह कर दे। सब ला उलद डारिस तब बस का, नहीं हे तब काला उलद दी। दार वाला ही, वो गोदगोदा लमा दिस। कइसे? साग के नानत ले दार सन रफा दफा। साग वाला ही ते कथे, "भात नान" कहाथे। भात नानी साग दिस, दार के नानत ले साग सन खाय, साग के नानत ले दार सन खाय। अब एक पार के मन सब भोकवाय। इच्छा खाही जी कथे, ते इहाँ एक झन ल खवाय के नियम होही। उधर तो पतरी नहीं रेंगे, ये कोट कोट ले खा ली, तब वो मन ल दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दूल्हा ल बइठारिन जेवनासा में, शिव जी जेवनासा में बइठे हे। हाँ, ढेरिन सुवासिन मन ल कथे, "का साग हे वो?" "रखिया बरी मुनगा तो हे।" शिव जी कथे, "मैं नहीं खांव बरी वरी, मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं, खांव बरी बनाए के घलोक तरीका हे। हाँ, हमन जाथन ते कई जगह महाराज मन आहे, बरी रांध देव कही, कई जगह बने मिल जाथे, कई जगह अइसे पिचकबे त वह दुआर में छटक जाथे। बरी बनाए के घलोक तरीका हे। अच्छा, घाम करत त बरी ल बना, अब बादर होगे त तरी तरी अमटा जाथे ओहा। उसने थोरे खाबे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेवनासा दिन, उहाँ शिव जी निकले लग गे ददा। हाँ। मैना माता आरती धर के निकले हे स्वागत करे बर, त मुंड के माला हे नी? हाँ। गलम सांप, जटम सांप, अब मुंड के माला पहिरे, भभूत रमे हे, बागंबर सांप हरो हे, मुंड के माला पहिरे हे, विकराल शरीर डमरू त्रिशूल धर के शिव जी आत हे। ओतकी जुवार मैना आरती धर के निकलत रहा, सखी मन अउ हे, जइसे आरती धर के आई तब सकला गे त अंधियार नहीं होगे गा? तब शिव जी कथे, "रे सांप, अंधियार होथे, मनी ल उलग" कि सांप खड़े होगे गा। अइसे कहे, अब मनी ल उलग दिस, कहाँ के उहाँ पूजा करई ददा। वो दूल्हा ल देखिस नी, मैना थारी ल पटक डारिस, लोटा अंते फेंका गे, दिया अंते फेंका गे, गुलाल बंदन अंते फेंका गे, अउ सब भागे लग गे। देवता मन कथे, "बस, अब शादी नहीं होय, अब एक दूल्हा का अपमान होगे जी," कहाथे। भइगे, हमन ले दे खंधोरे ने ला बर बिहाव करे बर, ये तो कर आरती नहीं होइस, बस अब शादी नहीं होय। नारद जी, विष्णु जी कथे, "ऐ नी शादी होही, काला शादी होही गा, दूल्हा का अपमान होगे ते, वो तो आरती ल पटक दिन, भाग गे मन, भइगे शादी नहीं हो सके।" केहे लग गे विष्णु जी कथे, "नारद, अरे शिव जी में पावर हे, अमंगल ल मंगल बना देथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नी पतियात ते जाके नारद केहे लग गे, "अरे राम राम, बड़ा बेइज्जती होगे महाराज, ऐ नी, तोर आरती नहीं होइस, अइसे किहिस गा, तोर चरण ल नहीं धोइस, अइसे किहिस नी।" तब तो शिव जी हाँसे, "कइसे गोठियाथस नारद?" कथे, "ऐ नी, तोर चरण ल नहीं पखारिन महाराज।" त भई, वो माता मोर आदर करे हे जी, काला आदर करे हे, वो लोटा के पानी फेंक के भाग गे ते हे, कहाथे नारद। सब देवता सुनत हे, शिव जी कथे, "सुनव।" कइसे? वो एक लोटा पानी धर के आए, अब मोर नाम का हे? गंगाधर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मोर जटा म कतको गंगा भरा हे, तब माता मैना मोर स्वागत करे हे। आई, एकर जटा में कतको गंगा भरा हे दई, हे नी? अब मैं एक लोटा पानी में काला हे, एकर चरण ल पखारहूं कहिके वो लोटा के पानी फेंक दिस। शिव जी के बानी देखो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चंदन काबर नहीं लगइस महाराज? कथे देखत नहीं हस, रटपटहा चंदन लगे हे ते। कइसे? त्रिपुंड चंदन। त नानचन वो बिंदी लगा का करहूं कहिके चंदन ल फेंक दिस। त आरती काबर नहीं करिस? कथे देखत हस नहीं, दूध के चंदा हे तेला। कइसे? एमे तेल लागे, बाती लागे, हे नी? दिन अउ रात चमकत हे, त नानचन ढिमिक ढिमिक दिया ल काला आरती करहूं कहिके दिया ल फेंक दिस जी। अइसे कहि केहे लग गे नारद कथे, सही मा मंगल मंगल बनइया अस महाराज। मंगल भवना अमंगल हारी। मंगल भवना अमंगल हारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। मंगल भवना अमंगल हारी। मंगल भवना अमंगल हारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमंगल मंगल बनाए पावर हे शंकर जी के। स्वागत करिन मैना पार्वती ल पोटार के रोय लगे, बेटी तोर भाग में का लिखा हे बेटी, वो तो दुल्हा जकहा भूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे। कहिथे माता मन गा गा के रोथे, वो बिसरे दुख ला जोड़ जोड़ के, अउ टिपेच में रथे आंसू ह। ई ही ही कही ते पलल ले बांधा फूट जे। हमन मन के सोखर्रा पर गे ददा, आ हाँ हाँ कबे तभो नहीं निकले। ते तान के एक गेड़ा दे देन छोकरा लोग, आंसूच नहीं हे, काला रोही हो। अरे मला ओखी चाहिए, तीजा जाथे तिहां रोथे, तीजा जाही साल भर में तिहां रो दिही। अरे कब आए नोनी कथे, परन दिन आहूं भौजी, बने बने रथस या कथे, काला बने बने भका भक मार देथे। ऊंचे मारत हे तीजा गे हे तिहां, कइसे? वो टिपेच म रथे आंसू। त आंखी ले आंसू बहत हे, कहां जाथे वो? एको झन नी रोए हो? त आंखी ले आंसू बहत हे, अउ कट्टा तरिया म जाथे का? मुंह म आथे ना, अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी बता। स्वाद में कइसे हे कथे? अरे तोरे शरीर के बारे में नी जाने, त दूसरा के दुख ला कइसे जानबे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे? हमन ला बता। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भाई, अब दूसरे के आंसू थोरे चांटबे यार। हमन ला चांटे हे, अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल पोटार के रोए लगे, बेटी, कोन जनी का करम करे, ते अइसने दूल्हा भेजे हे नारद। हमन कोन जनी काय कोन जनी काय करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे। हमन कोन जनी काय धरम करम करे। लख चौरासी योनि भटक के, लख चौरासी योनि भटक के, मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करे। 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 वो नारद के का बिगाड़े रहेंव, है नी? हाँ, ते अइसने दूल्हा भेजे हे, कहिके रोवत रहय, तब नारद कहे लगे, मैना, जेला जकहा बूता कहत होही त अजर अमर पति हे, तोर बेटी के मांग के सेंदूर नी मेटाय, अउ जेला बेटी कहत होही त आदि शक्ति हे, जगत के माता हे, जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख नित नूतन अधिकाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हंसी खुशी कन्यादान कर दे, तब तो मैना अउ हिमांचल सुंदर कन्यादान करे लग गे। राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हमर में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन लरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, तहन नाली मन पी पर हे, तेला ट्रैक्टर में जोड़, अइसे बूता हे राजा मन के मुसने में। सुंदर बिदा होय लगे शिव जी महाराज के, धर्म टीका होथे। सुंदर पार्वती अउ शिव जी बइठ गे, हिमांचल अउ मैना धर्म टीका टिके लग गे। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा टिके नोनी अचहर, अचहर वो, अचहर, अचहर। ददा तोरा टिके धेनु गा। दाई तोरा टिके नोनी अचहर, अचहर वो, अचहर, अचहर। ददा तोरा टिके धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिके धेनु गा। आवो मोरो दाई, ददा तोरा टिके धेनु गा। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी, जाय आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, आजा मोर बेटी, अंगना अंगना में आए हे बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हों मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हों मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हों मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हों मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूँ आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती।